बालाजी फिल्म्स प्रेजेंट्स बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लोकहा बाजार सुपौल बाय विकास गुजारी अमित अपहर ओढ़नी के रंग पियर ओढ़नी के रंग पियर ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा लागे की जैसे खेतवा में लागे गेहूं के खेतवा में सरसों फुला रहल बा लागे की जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा ओढ़नी के रंग पियर ओढ़नी के रंग पियर बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लोकहा बाजार सुपौल।